चिराग के मम्मी, वीडियो बनात हूँ, वीडियो। ऐ? सुन ना, के झन यादव हवो तुमन ह? पूछ तो गौंटनिन के झन यादव हे। त तुमन ह, तब, त सुन ना, सुन ना गौंटनिन, जे असली यादव होही ना, ते ह दोहा पार के सुनाही। अउ दोहा पार के सुनाही ना, तब मानबो कि मन असली यादव हरे कहिके। हाँ। त सोमवार के काबर छुट्टी मांगत हे गौंटनिन? गीता जयंती मनाए बर छुट्टी मांगत हे। सोमवार के नहीं आन कथे। 50-50 रुपया बढ़ा रोजी ला। तभो नहीं आन कथे। त के झन यादव मन हाबे मन? छे झन। त छे झन मन छुट्टी मांगत हे गीता जयंती बर नहीं आन कहिके। कौन गांव जात हो दीदी? भिंदो। त तुम्हर से यादव समाज वाला मन ह तो गाड़ी बुकिंग करे होही ना? त अउ बाकी बनिहार आए त हमन ला धर के लेगबो कथो वो? त तुम्हर समाज वाले मन कहीं नहीं कहा है? दूसरा समाज के लाने हो कहिके? त काली एतवारी के सेती गैप हो गया एक दिन। तहन वह सोमवार के अउ नहीं आन कथो। त आते हो बने सल्लक त जल्दी होतिस दीदी। त एतवार के बंद हो जाथे, तेकर सेती हे। ले ना दीदी, एक आध ठन तो दोहा पारबो। ले, कौन ला? ले ना, ले ना। ले ना दीदी। ले ना। तुमन देख। वाह। अउ तुमन यादव हरन कहात हो, देख दोहा पारे नहीं आत हे। जब तक दोहा नहीं पारू, तब तक असली यादव कैसे होही? त ये आवत नहीं होही, यादव हरे तिहन नहीं आही मन ले। त राउत नाचथे ते मन हा, राउत नाचे वाला मन ला आथे नहीं। बाबू जा।